आबेताणीन बापूर नामेर कार्य चालो। वा, वा, वा। है सुंदर प्रकारेर कार्यक्रम हुयो। हा। हमार महाराज सुद्धा आछो गायो। हाव नी। हमार अनिल महाराज, हाव, खूप काही सुंदर गायो छ। शाबास। आपण शोभेसरीक भजन बोल दिनो, आपण कळगो। हा, मिठो दाग बोलगो। हा, ये जीवनेर काई छ। हाव नी। जीवने परेन जीवन चरित्र खूपच काही आवच उंदून। वा, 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 वा। आछे बोलच मारपेक्षा। हाव, हाव, हाव। आछे कविकार छो। हाव नी। म काही छू कालेर छोरा छू, मन काही अतरा भलो शिकवाळ वाळ छेई चाव भजन गिजन अतरा भलो। हाय नी। पण हाव। हमें एक आशा टीव्ही वाळो फोन कीदो, के लागो महाराज, आछे कार्यक्रम वछ, वत जाओ करतानी के, वो दन हम तळेगामेन भजनेन रा, ओतेर भजन हमारो नामदेव महाराज सांभळो थोड़सेक मोबाईले पर। हाव नी। करतानी तमार तम मान दिने, तमार माने अनुसार हम आये। शाबास। भजन बोलेन काही दी दन बी जर बोले तो सारखो बोलूच करेवाळ छा। भजन्या कन काही भजनेर कमी रेनी, कतरी वातानी भजन चालूच रेवाळ छ। हाव रे। हाव। पण अडचण छ हमार झिलकरी भियार, ओर जरा ऑपरेशन मेलो जेती एक भजन बोलतानी हमार कार्य संपन्न करेवाळ छा। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। महान तपस्वी रामदेव महाराज की जय। खूप काही आछे आछे विषय चालायच आणि विषयानुसार, हा, भजन बी खूप काही आनंदी रेगे। रेगे। देवान देवान छी। हाव नी। लेवान देवानेर माई। वा, वा, वा। जसो आपणेन आवो वसो बोलेरो प्रयत्न कराचा। हाव रे। अबाल हमार महाराज को। क्यों नी? कबीरदास महाराजेर घर संतेर टोळी आवगी। आवगी। कोनी काही? हाव। टोळी आई जना। हाव। घरेर माई अनाज छेनी। शाबास। हो हमारो अनिल महाराज विषय गायो। वा, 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 वा। पण, हा, ओर विषयच दुकानदारेर दुकान फोड नाके। हाव। शेवटेन दुकानदारेन वठाडेन चले गे। वा, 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 वा। कोनी काही? हो। ओ तन ले आयो। हाव नी। ओ टाइम वेगो, बिचारेरो टाइम बंद कर दिने। हा। ओर आंग म एक भजन बोलतानी कार्य संपन्न कर दूचू। हा कर। कोनी काही? हाव। साधु आयो, जोगी आयो, कबीर रे घरे ना। ए हे, बोल, बोल। ओ जार छेनी, तेल छेनी घरे मारा। बोल, बोल। भिया साधु आयो, जोगी आयो, कबीर रे घरे। ओ जार छेनी, तेल छेनी घरे मारा। साधु आये, जोगी आये, कबीर रे घरे। पण जार छेनी, तेल छेनी घरे। ए जोन बाई बोले लागे ओ कबीरेने। मानलो पति दे मारी वातेने। ए जरा ध्यान कर रे, साधु आये कबीर रे। ए जार छेनी, तेल छेनी घरे मा। जार छेनी, माल मसालो छेई, तेल छेई। अब संत आले घरा तोची दिवाळी दसरा, संतेन भूको वाट लगायेन जमेनी। हा, हा, जमे। करतानी हमार महाराज को जे अनुसार। केद। ठेठ वाणी दुकाने ताणी चले गे। चले गे। दुकान फोड नाके। वा, वा, वा। बाहर निकळे टेमेर माई। आओ। ए कमाल ना मेरो छोटे बालक। ओ वाण दादा न मारे दिनो हाक। एडो हम चाले रे, साधु आए हमारे घरे। ए तेल छेनी, जार छेनी घरे मारे। हा, हा, जना नेमका, हा, वो वाणी वठाण नाकेछ। भार कबीर जाणतानी चले गो। वा, वा, वा। पण छोरा माई सपडा गो। हा रे। छोरार दोई हातेती दोई टांगे पकड लिदो। शाबास। आणि, आहा, अब आपणेन, आहा, आता जर धिंगाणो करिया, हा म्हणे, तो के लागो संत भूखे चले जाए। जरूर, जरूर। करतानी ना, आहा, ओर बापेन को, ए बा, हा, तू काई कर, जे वळखाळी आयेनी जको वस्तू काटन झल्ले जो। शाबास। मन पत्तो न लागी चाये। वा रे वा। पछ आप मुंडी काटले के तो कुण जभा करतानी काई वळखाळी आलो छ। हा म्हणे। जना, हा, हा, मुंडी काटला ने आवा गो घरेने। साधु संतेन खराय भोजन। बोल। ओ सेज मोल रे, साधु आए कबीर रे। ए विचार छेनी, खेल छेनी घरे मा। हा, जना मुंडी घर लियाये, घर लानताणी मुंडी मेल दिने, हा। बाईन के दिनो। शाबास। छोरार मुंडी काट लाये छू कलागो। वा रे वा वा। वाणी पकड लिदो तो। हा, हा। आवो तो जर धिंगाणो करेची। शाबास। बदनाम वे जाय। वे जाय, वे जाय। कोई नी काई। हा, हा। पण संत भूखे चले जाय। चले जाय। वो जो माटीपेक्षा बाई बडी शीलवान र। हा। बाई केलाग? काई? केनी मुंडी दकाळेर छेनी। छेनी, छेनी। येन मेल दो। हा, हा। पछ, हा, हा। संतेन जेवण फेवळ कराना के। शाबास। जेवण वेर बादेर माई। वा रे वा। वाट लगाय परभाती गामेरा। पण नगरी रे माई वेगो चमत्कार। हे धड लाये रे साधु आये कबीर रे। हा, हा, जरा छेनी, घरे मा। हा, हा, पण एवढी मुंडी लाबेन तयार छे। बना मुंडीरो कुणसो चोर छ? हा। तांडेम दौंडी वेगी। शाबास। कोई केन तयार छेनी। छेनी, छेनी। एवढी संत घरच करतानी कोई केवाळ छेनी। हा, हा। ओ बना मुंडीर धडेन, हा, सुळेप ले जातानी वोन वलटोल लटका नाके। जरूर, जरूर। लटका नाके। हा, हा। पण एवढी कबीरेर घरेर पामणेरो जेवण हेर बादेर माई पामणेन वाट लगाय सारू येशीर भार काढे, येशीर भार। काढे। देखो ओन कच संत। वाह। बेटार मुंडी काट नाके। वा रे वा। पतो छेनी। छेनी, पण छेनी। वोतेन जना संत निकळे। हा, हा। बना मुंडीरो, हा, वा। बना मुंडीरो जोडा दिनो दोई हात। हा, भाई, वा। संत उभारन किदे कमात। ए छोरा केरो साधु आयो। हा, जना वो बना मुंडीरो धड, वा रे वा। दोई हातेती हानु नमस्कार संतेन किदो। हाव। जाओ बापू करन को। जाओ। संत वोतच उभरेगे। शाबास। कुण छ भाई? हाव। मुंडी तो छेनी। छेनी, छेनी। अन निस्ता धडेती माटी जीवतो छ। हा, दोई हात जोडरो। अन दोई हात जोडरो संतेन। हाव। कवडी कमाल छ। शाबास। छोरा केरो छ। काई? केन तयार छे। छे, छे। पण हा, हा। कबीरेर आखी माई पाणी आवगो। अरे वा वा। कबीर केलागो। काई? काई केरू देवता, छोरा छ मारो। वा वा। ए जन संत लोक हेरी मुंडी मगारो। बोल। जोडे लागो साधु आये कबीर रे घरे। हा, जार छेनी, तेल छेनी। हा, हा, देखो हो। हा। मुंडी कच लाओ। शाबास। कबीरदास महाराज, हा, रोयेन लागो। जरूर। भगवंता, हा, तम आये करता हम चोरी किदे केलागो। शाबास। जना हमार छोरान पकड लिदे। हा वा। ओर मुंडी काटन म घर लानतानी मेल मेलो छू। शाबास। सेला मुंडी छ। हा। मुंडी लाये अन वो धडेन जोडते बरोबर छोरा जीवतो वच। वा, वा, वा। आवडी भगवानेर माया छ। जरूर छ रे। अहो कोनी काई? हा, हा। अन वो जीवतो हुयो जना, शाबास। जना वो कबीरेन के दिने, काई? तारे सरीको जगेर माई कोई मनक्या छेनी केलागो। छेनी, छेनी। भाग्यवान मनक्या छी। हा, हा। वसो भावेवाळो मनक्या लागछ। अरे वा। जना देव जरूर मळछ। जरूर रे। पण आपणो, हा, भाव जरा कमी छ। शाबास। कोनी काई? हा। करता एक कडवा बोलतानी परभाती बोल्याळो छु भजन हूँ, मार कार्य संपन्न कराळो छु। जताय भजन को। बापेर एक तार याडी रदी। ए, बापेर एक पण याडी रदी। करतानी मनक्या जगेमा छी। करतानी मनक्या जगेमा छी। ए भिया, बापेर एक तार याडी रदी। बापेर एक तार याडी रदी। ए करतानी मनक्या जगेमा छी। ए, ए, ए। मनक्या जगेमा छी। ए, याडीन बबेरो इतिहास सण। दुधे कने तीज भरावे गोदामण। पण दुधे माई घर मेलो भगवान घी। करतानी मनक्या। ए करतानी मनक्या जगेमा छी। हा, हा, करतानी मनक्या जगेमा छी। हा, हा, बापेर एक तार याडी रदी। याडी रदी। हा, हा। करताणी मनक्या। हा, वा, जगेम छी रे। जगेम छी। वा रे वा। आपणेन तो एवढी संत केमेले छ, सप्त धातुरो पुतळा छ। हा, वा। कोनी के? आणि एवढी तार भजन काई केरोज। पण एवढी हमार समोर इतिहासेम कच। हा। बापेर एक। तार याडीर दी। याडीर दी। करताणी मनक्या जगेम छी। करताणी मनक्या जगेम छी। हा, धापन पिरे। कोनी के? हावा। हावा। शाबास। काई मत क तू, आजी तार टेका तुट जाय। तुटे द। हा। हावा। करताणी ना। हा। जीवन मळे रे दोन अनमोलेरो। ए समाजेन लागे वसो भजन लेलो। जना राम रस पेला भडा हुसेती पी, करताणी मनक्या। हा, हा। वा जोडी। करताणी मनक्या जगेम छी। वा जोडी वा। करताणी मनक्या। आओ, आओ, प्याला पियो हरिनाम का, क्या करो लाल। भजन करे भगवान का तो दूर दूर भागे काल। कोनी काई? हाव नी। अरे प्याला भगवानेर नामेर पिला। हा, हा। एक वेळा जर आखीर माई निशा वेगी नी, वा रे वा वा। तो बाकीर दारू मारू पियेर गरज छेनी। छेनी, छेनी। पण प्याला पिवाळो मनक्या लागच। वा, वा, वा। पिदे जेरो, हा, भलो। पिदे जेरो नाम वेगो समाजेरे माई। ओ याडी रे बाबे कने दिले दे दवाई। ए सणल सजन तारे मनेरे माई, करताणी मनक्या। हा, वा जोडी। ए करताणी मनक्या जगेम छी। हा, हा, हा। हा, हा, करताणी असो मनक्यार जीवन छ। कोनी काई? हाई मनक्यारो जीवन शाबास। दुर्लभ छ। जरूर छ। हाई बापू चलेगो। हावनी। कोनी काई? हा। ये विषय पर आबे ताणी भजन गायचा। शाबास। कोनी काई? हा। थोडा फार कमी पड गयो हुई। हावा। तो हावनी। वो बापूरो चरणी आपणो कार्यक्रम मेलेवाळा छा। शाबास। आणि केवाळा छा मोतीवाळा। हावा। तार समू एक आत्मा ह्यो छ। ये आत्मान त्रिकाल शांती द रे। वो आत्मान पुनरपि मनक्यार जन्म द। पुनरपि मरणम पुनरपि जननम। हावळे गोळेर माई जन्मेन घाल। पुन्हा ये मनक्यान जन्मेन घाल। शाबास। आणि हमेन आजी डबल आत बलाय द। हा। कोनी काई? कळे करेन। काई? कळे करेन बलाय द। कत कळे किदे, कळे कोनी होनी? हाव नी। हाव। नानक्या कळे कोनी वाढ लोक गच्च बेस ग्या। हाव। कोनी काई? करण। मार पेटच भराय कोनी आजी। हाव। हाव। बापेर एक तार याडीर दी, करताणी मनक्या जगेम छी। हा, हा। ए भोळो गाव घनोडी वाळो। ए आज मोतीवाळा मत खाए से टाळो। ए तारे राम रस पेला भडा हुसेती पी। करताणी मनक्या जगेम छी। हा, हा, करताणी मनक्या। हो, हो, करण प्यारे भाईयो, हमार झिलकरी खूप काही परेशानी छ। ओ सारू हम सेर माफी मांगेवाळा छा, कारण ओन बेसेर त्रास खूप काही येरो छ आणि ओन टेका सुद्धा काढे छेचा, हाई सेन मालम छ। जेर सारू अतरा बोलतानी मार पुरता मार कार्य जागे संपन्न करावं छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।